रमा संग तू को विचार केले बड़ा आज के हो मरल बा आज उनका के जरा दिए महापात्र बोला के घट उठ फरवा दे तो दिन पानी में डाल के अब बिहान ही भेले कजिया काहे हो क्रिया के उते रही करेला के पंडित जी लोग 11 ही करेला के 16 ही करेला मुसलमान लोग 40 करेला एकर बारे में कुछ पहले बड़ा कि हमरा के बताओ तो कि चेरी रहे चेरी मतलब क्या होता है दासी मतलब क्या होता है हमारे प्रधानमंत्री के बाद हेलो का मुख्यमंत्री के बाद हेलो का विधायक मुखिया के रेंज में अब दिल से मित्रता हो जाई तो एगो चपरासी के गोदी में लेकर सुतब ओकरा के खियब कही तो ने मनब मेन चेरी काहे रहली मंथरा लइकाई का से कृष्ण भगवान दुनिया के मालिक भगवान हो आ सुदामा दुआरे दुआरे भीख मांगो वो लोग रेंज में कान तो रहे आ उनकर गोड़वा अपना आंसू से धो देले कन्हैया जी काहे खातिर सुदामा से हिस्सा लेबे कर रहे ई मत कह चेरी रहली दासी के पद रहे बाकी के कई के हृदय में अपना सखी से बेसी उनका के मानत रहे तो खाली लिखल के कहत रह तो कर अनुभव तू नहीं खख ना ना जाय नाचे तरंग गुड़ मत नची भगवान करो तू नाचिए के मत कमा तारा जितना भगवान अंग देले बड़े कुल ही अंग के फायदा उठाओ पैसा कमा खूब जियो धनिक हो जा गुड़ बनाए तर हमरा गुड़ नहीं खाने नहीं तारा जितना भगवान अंग देले बड़े भगवान करो तारा कुल ही से आमदनी बढ़ जाओ रह दो बाबा जगह हमरा चाचा चल गइल बाबा चल गइल कैसे बाबा के नाती लो हमरा उम्र के बात हम अपना चाचा का बलदेव सिंह भाई जी संजीव भाई आई पियवा जब लेके डोली हो बंद हो जाई तहर बोली हो जानता सब तहरा बारे में कच्ची खाजम अपन खोली हो विद्यासागर मोल के बदला तू भावना लय मारा रामा शंकर जी का देश बा दशरथ जी के मुआई जा ना भरत विलाप वो है भाई देखा रामा शंकर जी प्रसंग में जौन रोचक होख है ओकरा पर विशेष ध्यान दिया जाए एजा दशरथ जी के मरण से श्राद्ध से काम बा हम फेर जाके केवट संवाद गावले कि वनवास जाता लो कहां ठहरल लो मल्लाह से का बात भइल सुमंत जी लौटल केगा केगा दशरथ जी कहले कि श्रवण कुमार के माई बाप के श्राप याद होता रानी हम बाचब ना राम राम कही राम कही राम राम कही राम आ तनु परिह रघुवर बिरह राव गए सुरधाम। अच्छा तू हमारे साथ तर्क कर तरह के भेंता जी पढ़ले नहीं खो अब लो ना 18 पुराण में कोनो ऐसा पुराण हमारे गाड़ी में ना होई जाना के अंडरलाइन ना कोई वेल होके। अच्छा तू कहत रह हम अपना मन से कहत तू एकरा काट के देखो तू एकरा काट के देखई हो पहल का वरदान सुनो प्राण प्रिय भावत जी का प्राण प्रिय जब तू हमार बड़ा भैया तो तहर दिल दुखाए भाव वो जानत रहल कि राम हृदय हमें जब तारा का प्राण प्रिय कहदन कि हे प्राण प्रिय भाई चाहे दोस्त चाहे पति तो तहर दिल दुखाई भजो हमारा प्राण के प्रिय बढ़ता हो आपन अंगुरी कटा जाई जकर के मन पर ओकर कटाए ना देबो तो प्राण प्रिय कहली तो फिर उनकरा बात के उल्लंघन काहे कहली देहु एक बार भर कहीं टीका तन ध्यान दो रमा शंकर जी है ने एक टीका ये है एगो टीका लगा तो वैक्सीन एगो पोलियो के टीका एगो टीबी के टीका हो एगो कलंक के टीका होला कलंक के टीका मांगली रातिए खा सेटिंग हो गए रहे दशरथ जी से कि कल तू वरदान मांग के भरत के कलंक के टीका दो और राम जौन खातिर अवतार ले बड़े जाय तो कैसे दशरथ जी जानत रहले कि राम हमार बेटा ना है जन्म भई रहे तौने बड़ा कहले रहले जाकर नाम सुनत शुभ होई मोरे गृह आवा प्रभु सोई जेकर नाम सुन के शुभ हो जाला वो हमार बेटा बन के हमरा घर आइल बड़े वो ना जानत कि भगवान हवे
बबुआ अभी अध्ययन करो पढ़ेगा परी अध्ययन करो रामा शंकर भी ढेर पछा बड़ा सीखो बबुआ अब सुनो तारा को है के समाप्त कर तरह में दूसरी चीज गायब हो नाती बानी पोता बाबा जी के नाम पर पुरस्कार दे हार्दिक प्रणाम बा देखी जान हमरा देवासुर संग्राम में के कोई गई रही दशरथ जी के संग माली ओने से जब देवासुर संग्राम में देवता लोग के विजय करा के दशरथ जोट लेकर याद करो नोट करो माइंड में कम लोग कहला तौन कहले दशरथ मरण कुल व्यास लगावता चक्रव्यूह के लड़ाई महाभारत आ दुर्योधन लौटले तब देखले बड़ा सुहावना फुलवारी एगो रहे कहले केरा नहीं तनी आराम कल 10 मिनट आ जैसे आराम करे खातिर गइले ये बाली बलशाली का फुलवारी है तुम कौन हो बिना बाली के इजाजत के हमारी फुलवारी में तुम आराम फरमा रहे हो दशरथ जी चक्रवर्ती राजा रहले कहले कि आराम कर रहे हैं तुम्हारे घर पे नहीं है ना कहले तुरंत लड़ाई कर लड़ाई ना कर बे जो मेहरारू ले ले बड़े है जो मौगी ता उन्हें का बालाते छीन के ले जाए ऐसा दूसरा का मेहरारू छीनल हमारा पुरान आदत हो बोल अच्छा चाचा हमरा के का नाम बुहा के गोरख